देखो, संतां में शिरोमणि संत हुए कबीर साहिब। सजनाओ, कथनी कबीर साहिब जैसी आज तक कोई संतों ने नहीं की, और ज्ञान गोरखनाथ जी महाराज जैसो आज तक कोई संतों ने नहीं किया। कथनी कबीर साहब जैसी, ज्ञान गोरखनाथ जी महाराज जैसो, ध्यान दुरजी महाराज जैसो, नेम नेमा जी महाराज जैसो, टेक पहला जी महाराज जैसी, गृहस्थी राजा जनक जी महाराज जैसी, बैराग राजा भरतरी जैड़ो, सती अनुसुईया जैसी, माँ मैणावती जैसी, भाई भरत जैड़ो, दासपणो हनुमान जी महाराज जैड़ो और प्रेमा भक्ति मेड़ताळी मीराबाई महाराज जैड़ी, देश वे तो भारत जैड़ो, राज्य वे तो राजस्थान जैड़ो, राजस्थान में गांव वे तो बोइल जैड़ो। भाई, मैं तो मोरी ज गया हूँ साहब। काई धन जी? और इत्ता बिराजोड़ा मिनखो, संतों वास्ते सबों ने निवेदन है कि जो भी शक्ति और भक्ति है, वे जिते ही थोड़ो दान पुण्य करियो। ठीक है, मैं नांव अनाउंस कर दूं। अब आंने नी कहूं थे बोलो, मैं खुद बोलूं। कोई न कोई हिम्मत करो भाई सेणो, कीं फर्क नी पड़े हो, कांई फर्क पड़े 400-500। राखणो मन में विश्वास, दृढ़ विश्वास राखणो। हाँ, देई जिको ने राम जी देई। महात्मा केवे कि देत को हर देत है, सुनो सुदामा दास, अरे नी दे जिको ने कोनी दे, भले फेरा फिरो 50। दादू दुनिया बावली, होच करे नर गैली, अरे देई जिको ने देई राम जी दिन उगाऊं। अबार 500 रुपया देन देख लो, काले 5000 कठूं आवे, पण थोरे कने आई, हमारी गारंटी नी, 500 पाछा मैं देऊं। अबार देन देखो थे। देई जिको ने राम जी देई हो। शक्ति जेड़ी, अब मैं खुद नांव बोलूं, कोई हिम्मत करजो, मैं भजन बोलूं जिते कि भाई मारे तरफ 500, कोई 1000, कीं फर्क नी पड़े, राम जी घणी देई। अब कोई भिखारी आदमी माताजी री मिंदर के जान ऊबगो, मऊ यात्री दर्शन करने आवे, वो भिखारी कहे रे माताजी के नाम पे कुछ दे, कोई रिपियो ही नी दियो। बाबा रे थाना के जान ऊबगो, रामदेव जी री मिंदर के जान ऊबगो और बाबा के नाम पे दे, कोई रिपियो ही नी दियो। हनुमान जी रे थाना के जान ऊबगो, बालाजी के नाम पे कुछ दे, कोई रिपियो ही नी दियो। तंग होयोड़ो दिन पदगो, धन जी घर जातो, एन मार्ग में ठेको हो, ठंडी यहाँ मिलती है। उठे जान ऊबगो। अब बेटा मऊ यात्री आवे, व्हील अलाइनमेंट फेल होयोड़ा ने। वो कहे, अरे कुछ दे। भाई रो मूंड बणियोड़ो, सेठ होयोड़ो, 500 रुपये काढ, ठीक है, जा ऐश कर। वो कह रहे, भगवान तू है जरूर, लेकिन तेरे एड्रेस गलत है। चले एक भजन चालियो उठे, पत्ते पत्ते में झांकी है भगवान की, किसी सूझ वाली आंख ने पहचान की। भारत में तो भाटो भाटो कण कण में भगवान को वास है। आ नर नारायण की देह है, अगर ईंके मां नारायण नी वे नी तो आपणे बोलणो ही हारे कोनी। इण बाजा की गारंटी है, इण माइक री गारंटी है, पैड री गारंटी है, स्पीकर री गारंटी है, बाकी कोई कह सके मैं शरीर री गारंटी लूं? इणी कोई गारंटी नी। ओ गुब्बारो डब्बू है, कणे ही हवा। कई मन में ई मोदी जी, अब तो ई बीड़ी पी, गप्पो ठोक, मन में आई बांडी बल ने फूंसरी आवे जी। हाँ, लावो ले लो तो राम जी के नाम को लेई, अर के कोई थू दान पुण्य को लावो लेई। है ना, आज तो राम राम आज कई लावा लिया बेटा। किताब तो खालिया में लादा 12 बजे बचे। नी, आपणे पहले बहुत लॉकडाउन लागो के लॉकडाउन में बीड़ियों पीवण वाला में घणा फोड़ा पड़िया। एक एक बीड़ी रे तीन तीन फड़ाका करिया। दो फूंक खोन पाछी कोन में घाल लेता। के जन कहते बीड़ी पाऊं, माचिस कोनी। माचिस ही पण कुण के रुपया 100 लागता उण टेम। एन मारे गांव में तो एक भाई कोई तीन पावलिया पी परो घर जा परो कालो कोमड़ी ओढ़ बकरी रे ओला में जान होई गो। छोरो नानो कियो, भाई, भाई, बकरी ब्याई, बकरो लाई। कह रे बेटी टंटेर ब्यावणी कोनी, कीकर लाई आ? बा लुगाई कहे, बकरो कोनी, थारे पापा है। बा लुगाई कहे, अठे कांई करो, बारे हालो खाणो जीम लो। बेटो सेठ उठ के खाणा इधर ही लिया। बा लुगाई रोटी लावण गी थी तो बकरी री मींगणियो चुग चुगन खावे ने के, छोरी अठे चीणा भिंजवान कुण भिगो रिया है? अरे पापो कठे लॉकडाउन सटको थारे कह रहा चीणा भिगो रिया है। तो महात्मा लिखे एक भजन में भाया, राखणो मन में विश्वास, दृढ़ विश्वास राखणो। हाँ, देई जिको ने राम जी देई। महात्मा केवे कि देत को हर देत है, सुनो सुदामा दास, अरे नी दे जिको ने कोनी दे, भले फेरा फिरो 50। दादू दुनिया बावली, होच करे नर गैली, अरे देई जिको ने देई राम जी दिन उगाऊं। अबार 500 रुपया देन देख लो, काले 5000 कठूं आवे, पण थोरे कने आई, हमारी गारंटी नी, 500 पाछा मैं देऊं। हमार देन देखो थे। दे जको ने राम जी दे हो। शक्ति जेड़ी, अब मैं खुद नाव बोलूं, कोई हिम्मत करजो, मैं भजन बोलूं जी थे कि भाई मारे तरफ 500, कोई 1000, कीं फर्क नी पड़े, राम जी घणी दे। अब कोई भिखारी आदमी माताजी री मिंदर के जान ऊबगो, बहु यात्री दर्शन करने आवे, वो भिखारी कहे रे माताजी के नाम पे कुछ दे, कोई रिपियो ही नी दियो। बाबा रे थाना के जान ऊबगो, रामदेव जी री मिंदर के जान ऊबगो और बाबा के नाम पे दे, कोई रिपियो ही नी दियो। हनुमान जी रे थाना के जान ऊबगो, बालाजी के नाम पे कुछ दे, कोई रिपियो ही नी दियो। तंग होयोड़ो दिन पदगो, धन जी घरे जातो, एन मार्ग में ठेको हो, ठंडी यहाँ मिलती है। उठे जान ऊबगो। अब बेटा मऊ यात्री हवे व्हील अलाइनमेंट फेल होयोड़ा ने। वो कहे, "अरे कुछ दे।" भाई रो मूंड बणियोड़ो, सेठ होयोड़ो, 500 रुपये काढ, ठीक है, जा ऐश कर। वो कह रहे, "भगवान तू है जरूर, लेकिन तेरे एड्रेस गलत है।" चले एक भजन चालियो उठे, पत्ते पत्ते में झांकी है भगवान की, किसी सूझ वाली आंख ने पहचान की। भारत में तो भाटो भाटो, कण कण में भगवान को वास है। आ नर नारायण की देह है, अगर इके मां नारायण नी वे नी तो आपणे बोलणो ही हारे कोनी। इन बाजा की गारंटी है, इन माइक री गारंटी है, पैड री गारंटी है, स्पीकर री गारंटी है, बाकी कोई कह सके मैं शरीर री गारंटी लूं? इनी कोई गारंटी नी। ओ गुब्बारो डब्बू है, कणे ही हवा है। कई मन में ई मोदी जी, अब तो ई बीड़ी पी, गप्पो ठोक, मन में आई बोंडी बल ने फूंसरी आवे जी। हाँ, लावो लेणो तो राम जी के नाम को लेई, अर के कोई थू दान पुण्य को लावो लेई। है ना, आज तो राम समा आज कई लावा लिया बेटा। किताब तो खालिया में ही लादा है, 12 बजे पछे। नी, आपणे पहले बहुत लॉकडाउन लागो के लॉकडाउन में बीड़ियों पीवण वाला में घणा फोड़ा पड़िया। एक एक बीड़ी रे तीन तीन भड़ाका करिया। दो फूंक खोन पाछी कोन में घाल लेता। के दिन कहते बीड़ी पाऊं, माचिस कोनी। माचिस ही पण कुण के रुपया 100 लागता उण टेम। एन मारे गांव में तो एक भाई कोई तीन पावलिया पी परो घर जा परो कालो कोमड़ी ओढ़ बकरी रे ओला में जान होई गो। छोरो नानो कियो, भाई, भाई, बकरी ब्याई, बकरो लाई। कह रे, मेरी टंटेर ब्यावणी कोनी, कीकर लाई आ? भाई लुगाई कहे, बकरो कोनी, थारे पापा है। भाई लुगाई कहे, अठे काई करो, बारे हालो, खाणो जीम लो। बेटो सेठ उठ के खाणा इधर ही लिया। भाई लुगाई रोटी लावण गी थी तो बकरी री मींगणियों चुग चुगन खावे ने के, छोरी अठे चीणा भिंजवान कुण भिगो रिया है? अरे पापो कठे लॉकडाउन सटको थारे कह रहा चीणा भिगो रिया है। हेलो, बोले जियादास जी महाराज की जय हो। कोई चोर हा जको एक भाई रे घर में बड़गा। जो भाई तो काई एक 45 किलो रो हो, लुगाई ही 3 कुंटल री। हाँ, जाडी घणी, अब हेठी वे जकी उठी जाई दोरो। हैं? काई करां, बीपी हाई वे। हैं, दो एक महीना फैमिली में सेपी वे नी। शुगर ने बीपी हैंग हौळ वे जा। वहां बेटा ताका हूं काई चोर उण घर में बड़गा। तो पाड़े कोई गोना बांधीड़ा, तो चोर अंधारे में भी राड़ी में अड़ूस परो पड़को दे देती रहा। के बा लुगाई ने वो हबीड़ हुई जियो, तो कह कोई गोनियो टूट गो के। बा लुगाई यूं हेठी जो आपणी टिप्पा खाती खाती उठी, बाई अड़ू तो चोर माथे पड़ गई। अब 58 किलो ने 3 कुंटल खटे हो। कोई जन माथे रेल रो टायर फिरियो है। अब बा लुगाई होळो लीलो मारे, ए उठो चोर आई गो। ओ लाई उठ्यो यूं, आंख्यां मसली, कह्यो चोर है कठे, दीहे कोनी। अब माथे बोरी पड़ी, क्यों दिया बेटा वो भाई हमें। अरे चोर तो मैं पकड़ लियो, थे कोई पुलिस बुला लाओ, गिरफ्तार कराऊं। अब वो अठी उठी फिरे, अरे यो काई, अरे वो भाई के ये करूं काई, चंपल को लादे नी। वो चोर हेठ पड़्यो पड़्यो के खूणा में मारा आला पड़िया, बे फेर जा, बेरन मार दे बोझ। हड़के पुलिस बुला लिया, मर जाओ बजनू के। तो भाई, ये चाय वाला फिरे नी, जो मैं एक बार बॉम्बे गियो, तो बॉम्बे हूं मैं कहे चार आदमी पाछा आवता ट्रेन में। अबे आजकल मैं फ्लाइट हूं उड़ूं, पहली स्टार्टिंग 98 री, आ 96 री बात है, ट्रेन में जावता नी बॉम्बे, जब पाछा कार्यक्रम कर, पाछा घरे आवता जो रेल रो डब्बो बुक बैठी, एक ही सीट खाली नी। मैं कह रे, होज गो है, हुओ कठे? जब जागणिया काई की कुबदी ज वे। जागणिया रो काम कोनी, भजन गावण वाळो कोई हो जो कुबदी ज वे। कोई हो भले। जिते ए जणो कह रे, डब्बा रे कोई होज करे, पूरो डब्बो खाली कराई दो। कह्यो, की कर? के वो कलाकार मांय बड़न कह्यो, ए डब्बा में हाप, हाप, हाप। अब हाप रो काई, मैं कुण टपे हो? हलटो हट बॉम्बे स्टेशन माथे, डबलियो खाली, चारों गए न्याल वेगा, खूंटी खोंचन होई गया बैठा। कोई यूं टोंगड़ा कर दिया, कोई यूं कर दिया, कोई यूं कर दिया, कई मौज बण गई के। भाई टीटी ने ठा पड़ी डब्बा में हाप, वो हापा डब्बो उठी छोड़ दियो, दूजे डबली लेन गी परो। अब सुबह दिन उगवान में वे चाय आला आया, चाय गरम चाय। वो भाई जाणियो जोधपुर आईगो भाई, अब स्टेशन माथे। ये पूछे, भाई साहब, कियो स्टेशन है? के वो बॉम्बे। अरे बॉम्बे तो रात बैठा, के हाप आलो रात अठी छोड़ गा के। तो मिनखो चेतो नी करियो नी तो अठी रह जाला, रुपया टका धन दौलत मेल मालिया की हाथ नी आलेला। मैं तो कहूं थारे कने रुपया है जको की तो अठे भेंट दो, लाल मंद दो। कने नी राखणा, जोखम है। हाँ, रुपया जोखम नी राखणी, हेंगो दोरी भाई। कबीर बैठा जाज में र गिया समदरा तीर, जल में बैठी मंछली बा रटे कबीर कबीर। महात्मा लिखे, कैमरामैन फोकस करो। अबे हकीकत में ये देखो चार पांच के नैनके कुरकुरे बैठा के, ए मन में विचार करे, ए भजन नी हुणे, अन कोई लेण देणो नी है, ए विचार करे बैठ बैठा। अब थने ठा है, काई विचार करे, मने ठा है। ए विचार करे के आपां ही मोटा ही वोन, बीड़ियों पियोन, आपां ही परणीजोन, आपणे बींदणियों आई, आपणे टाबर वेई, आपणे पापा कई। पण जीव जाणे पापा लॉकडाउन में ढबिया कोनी बेंगलोर ट्रेन। नेड़े नी रिया पापा। एड़ो होच नी करनो बेटा। हाँ, हाँ। अबार थोड़ी देर पहली मैं अठे आयो, ए स्पीकर लागोड़ा नी। अठे तीन नैने छोरा वो आपस में बातों करे। एक छोरो के मारा पापा एड़ा ने, बो के मारा एड़ा ने, बो के मारा एड़ा। मैं के बेटा आपो कौल आया, हैंग टणके टणका अठे। जीते एक छोरो के मारा पापा एड़ा, दूजोड़ो के केड़ा, वो के मारा पापा सागर में पड़े जको मां सागर में निकल जा। दूजोड़ो के जन फैले। देख मारा केड़ा केड़ा, वो के मारा पापा तालाब में पड़े जको नाडी में निकल जा। तीजोड़ो के थारा ही फैले, देख मारा केड़ा केड़ा, वो के मारा टंकी में पड़े टूंटी में निकल जा। जन मैं के थारा मोटा है। महात्मा लिखे पाछो। कोई सिटी री लड़की है जको गांवड़िया गांव में परणाई, होळी पढ़ियोड़ी ही गांवड़िया गांव में परणाई दी। जन हाऊ कहे, बेटा, तू मारे कने बे, तने गांव री बातों हिकाऊं, तू हेर में रियोड़ी है, तने गांव रा तौर तरीका मालूम नहीं है। के जागण में जय कीकर बोले, मारे कने बे हिकाऊं। तो डोकरी बींदणी ने हेंगो पहली बिलोवणो करनो हिकायो। जल्ड मल्ड। अब बिलोवणो करे ने, वो छार माथे मोकण आवे नी। वो मोकण आयो ने के वा बींदणी बोली, सासू जी, सासू जी, ए चास पर मोकण आ गया। हाऊ के होळे बोल, मोकणलाल थारे होरा रो नाव है। ओ नाव नी लेणो बेटा, नाव वड़े के। मोकणलाल थारे होरा रो नाव है, नाव नी लेणो। हे बींदणी के हमके दीवान राख। दूजे दिन बिलोवणा री बारी आई, तो बोलो जल्ड हरू वी। इनके वो छा माथे मोकणा, इनके बींदणी कह्यो, सासू जी, सासू जी, चास पर होरो जी तिरे। अरे थारा पल्ला लूं, थारा तिरगा के। आला रिपिया कने वे तो ही दुख, हली माया वे तो ही दुख, डर है वो मिनखों ने। कई तो मिनख रिपिया घणा आ जमीन में बूर न मरगा, टाबरों ने कोनी पता ही जा रिपिया कठ गया। तो मैं तो कहूँ दान कर देणा, मूंगा मूंगा पैर कलाकार बुलान दे देणा भाइयों, कने जोखम नी राखणी। बाप रो हो, मैं साची कहूँ मैं तो। कोई हेठ, कोई सेठ और चौधरी और चोर तीनों ही कोई संतों कन गया। जण सबों पहली हेठों रो नंबर आयो। संत कह्यो, सेठ मोंग ले, कांई चाहिजे? कह्यो महाराज, बेंगलोर में प्लॉट, ने अहमदाबाद में प्लॉट, ने पूना में प्लॉट, ने चढ़ने वास्ते फॉर्च्यूनर गाड़ी। जाट रो नंबर आयो थारे। चौधरी कहे सा, 100 बीघा जमीन, बीचे ट्यूबवेल, ने बागोड़ी सुजुकी वे तो ही धकाई लूं। लुगाई री आड़ न। चोर रो नंबर आयो थारे। चोर के महाराज, दूजो कीं नी चाहिजे, दोनों रे एड्रेस दे दो, पछे आप ही हंभाळ लेऊं। दोनों रे पतो बताई दो, पछे गिड़का काढ़ दूं। ओ, एकाधो पलको दे तो ही ठा नी पड़े मां, कीं की। बरसात रो मौसम हो, दो मोटियार है तो ऊपर डागला माथे हूता। ऊपर डागला माथे हूता। एन के बेटी बरसात आयगी। एक जणो के उठ के थारे बाप बादलो फूटगो। अरे उठ के नी बादलो फूटगो, के वो दूजोड़ो उठ्यो अन के बेटी बिजली पड़ाको दियो। वो के पाछे हुजे, वेल्डिंग करण आळा आयगा। चेप काढ़ी ने। वारे, वारे, नैनके कुरकुरा ला। मौज बण गई। वारे, सलमान खान बणियो बैठो आज बिजली टाळ पाड़ परो। देखो महात्मा लिखे एक राज हठ, बाल हठ, तिरिया हठ एन जोग हठ। ये चार हठ बड़ा खतरनाक व्या करे। राजा अगर हठ कर लियो वे तो उणो हठ पूरो करणो पड़े। अगर टाबर अगर हठ कर लियो वे के कुरकुरो लेऊं, उणने दिराणो पड़े। ज्यूं कोई बच्चो हठ करियो, माँ ने कह्यो, माँ, मैं बिस्कुट रो पूड़ो लेऊं। उणी माँ बाजार में ले जान बी बच्चा ने बिस्कुट रो पूड़ो दिरायो। माँ और बेटो पाछा घरे आवे तो मार्ग में कोई गंदो खाळियो हो, वो बिस्कुट रो पूड़ो बी टाबर हाथ में छूटन बी खाळिया में पड़गो। वो छोरो पाछो लेवे, उण टाइम उणी माँ ऊभी वी आंगळी इशारो करे, नी बेटा, वो खाळिया में पड़गो, गंदो वेगो, थने बाजार में दूजो दिराऊं। अब दूजे दिन छोरा रे पापा ने वो छोरो हागी रस्ता में पाछा आवे। बी हागी खाळिया में छोरा रे पापा टेकीजगा। छोरा री माँ बूकियो पकड़न बाहर काढ़े, वो छोरो के नी माँ, बाजार में। ए तो गंदा वेगा। बाप रे सोगन, थे हंसो के धणी एकदम खुलो गुलाब रा फूल वे ज्यूं लागो। ए नी जण कोई जण गोभी रो फूल पड़ियो 5 दिन और फ्रिज में यूं कुमलाई जियोड़ो। एन थे हंसो जण बाप रो गुलाब वे ज्यूं लागो, ये मुंडा खिलियोड़ा लागे। देखो सबों के बत्तीसी देखो, के यूं के धोली न, के यूं के पीली न, के यूं पीरवा काळा वियोड़ा अठूं। कई कई तरह रा फूल है भाई। और नैनकियो गोभी रो फूल हूँ बैठो हूँ। सब गुलाब का फूल होते हैं। मैं कई मोगरा रा है, कई चमेली रा है, कई चमचम रा है, हैं? कई तोरू रा फूल है, कई सफेद आंकड़ा रा है। नी, अठे तो हैंग हंसा है भाई। गप्पो तो कोई टेंट बाहर मारे हो। हाँ, अठे गप्पो कठे। बोले जियादास जी महाराज की। एक बार दोनों हाथ जोड़न जयकार लगाओ, यूं हाथ ऊंचा नी करना, थोरू दाबगा। यूं हाथ जोड़न जय बोलनी। बोले जियादास जी महाराज की। कोई जन खेत में हिटियो हिटियो ऊभी है। वाह भाई वाह। अमर हो जाओ थे। मने कही के अमर हो जाओ, मैं के अमर तो बकरा वे। अमर योड़े पासे खड़ा बेटा। महात्मा लिखे, वो चालो सेवा कड़ी करे, 500 पे हाजरी वे कहूं। काली घड़ी फेरने मौज है। ए अबार दो छोरा बातों करता, एक छोरो के मारे पापा री घड़ी तालाब में पड़ी, 6 महीनों बाहर काढ़ी तो चलती। दूजोड़ो के क्यों गप्पो फेंके, 6 महीनों घड़ियों बाहर काढ़े चले थे। वो दूजोड़ो के थारे पापा री तो घड़ी चलती, मारे पापा तालाब में पड़ियो, 6 महीनों बाहर काढ़े तो जीवता। के रे क्यों बंडल फेंके, थारे पापा 6 महीने तो तालाब में काई करता? वो के थारे भैंसा री घड़ी चाबी भरता। जन वा बेती बाकी बटी उठे उठे तो। अपन घणो अड़जवाड़ में नी पड़नो भाइयो। तो ही मिनख पड़ियो जा। परणीजे जण ढोल बाजे नी ब्याव में, जण ढोल घणी हमजाओ, पण मिनख हमजे नी। हाँ, हाची हो रही डालमदास जी रे है। ए नी अलूजिया, बाकी आपो तो हैंग अलूजगा भाइयो। ढोल बाजे जण केवे, ढोल काई के थंटा बोले जण के हमें डूबा, हमें डूबा, हमें डूबा, हमें डूबा, हमें डूबा। जण बा थाळी कांई के, के कुण, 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 कुण। जण बा नाचण आळ कांई के, बा नाचे जण के, अठी लाई डूबा, अठी लाई डूबा, मैं भेळी, अठी लाई डूबा, अठी लाई डूबा, मैं भेळी। घणी हमजाओ पण कोनी हमजे मिनख। महात्मा लिखे, अठे वो माया जाळ घणो है, इणूं बारे हरेक को कोनी निकलीजे। हाँ, नुगती वे तो आपां जीम लो, बाकी रिपियो ही दो नी। हाँ। प्रसाद को कोई वे नी, थाळियां अतनी आवे पाड़ लो ने। हाँ। माया जाळ है बीरा, वो पिंजरो वे नी, पिंजरो ऊंदरा पकड़े जको। बी पिंजरा में कांई करे, एक रोटी टुकड़ो टीरे। बी रोटी रे टुकड़ा रे कसूं बेटो ऊंदरो बी पिंजरे रे में बड़े। में बड़न जान बी रोटी टुकड़ा ने खेंचे के बारू शटर लाग जा। भाई में रह जा। जण भळे कोई दूजो ऊंदरो आवे। वो बी पिंजरा रे माथे ऊबदळियो वे। और मन में विचार करे, देखो मोइला रे मौज बणी है। मोय रमे है न केलो करे है न मोय रोटी बादू पड़ी है। पण आ ठा कोनी मोइला ने दस्तो हरू वी है। जीव जाणे मोइला रो। हाँ? पण माया जाळ है, अलगो जेड़े मिनखों बाहर नहीं निकले जाए। हाँ? मैं भजन दोरा घणा ही किया, पहली RCC रो काम करतो, पछे LIC में एजेंट रियो कई दिन। पर LIC agent वे नी, तो लोग ही वागा देखते नी के ओ आईगो मौत रो सौदागर। कि LIC में मरियो पछे फायदा घणा है। जीवतो ने फायदो कोनी है। कदी जीमने जावता के तोई लोग आगा भिड़कता, कई बेटो अठी बीमो कर दे लागे। आदमी रो मोल कांई है आपणे मारवाड़ में, मिनख री MRP fix है, 1 लाख रुपयो। नी के, अरे सा, अरे कोई बात, ये तो लाख रुपया रा मिनख है। लाख रुपया रो मो 75,000 रो तो नाक नाक है। आ लाल तहसील तो 25,000 ही है। ए नाक गयो पछे कुणी कोनी बूझे, दुनिया में है तो नाक है। अब भगवान चावता तो नाक गुद्दी में ही लगा देता, पण भगवान ने ठा ही कि हेडो गिर काढी, तो धक टेकी ओटे। हैं? भगवान ने ठा ही कि मायरो भरने जाइयो भाई बहनों रे, जण बहन टीको कठे काढी, जण धक सेपी ओटे। अब हुणीजे तो बागो हुए, ए ऊपर छाला कहन दिया, पण भगवान ने ठा ही, ओ बूढ़ो वेई, इने आंख्यों कमजोर वेई, चश्मा पेरी जण डोंडियो कठे मेली, स्टैंड बनाया। पहली MRP lakh रुपयो फिक्स है। के नी के लाख रुपया रा मिनख है। हैं? मारवाड़ में। 50 बरी वेगी के। और 50 बरी आली के, मैं तो 30 बरी वेगी, 30 आली के 15 वेगी। ऊपरली सीट में तो बाबो हूतो तो मन में विचार करे, देखो तीनों ही झूठ बोले, तीनों रे में कलजुग भरियो है। बाबो तीनों री बातों हुण, तीनों रे बीच पड़गो, जजकन तह देती रहा। के तीनों ही कह्यो, बाबा बूढ़ा रो ने लाज नी आवे? डोकरो के, मैं तो जलमी हूँ। अरे थारो बाबा कठे थारो। देखो, अब गिनती करी वे नी, तो कम कम 50 लाख रो माल है थोर कने, और यूं करियोड़ो। 20,000 रो कम एक कने ही कोनी। हैं? भाई कोई बाजार में फिर गो, बाजार में फिरतो न चार मेहमान मिल गा। भाई कह्यो राम राम, मेहमान कह्यो राम राम, राम राम, राम राम। वो भाई कहे नी वे तो आज मारे घरे हालो कनी। मेहमान बेटा कोई ऑफ सीजन में ही जा। हालो हालो चारों ही भीर वेगा। भाई कहे जुल्म कर दिया, आपां तो मनवार के लिए बेटा भीर वेगा। वो भाई मन में विचार करियो रे, घरे लुगाई ने फोन कर दो, जको रोटी बीजी बना ने राखे। लुगाई री फोन लगायो, लुगाई उठे, हालो। वो कहे, मैं बोलूं। दो तीन फोटो हूँ घरे आऊं। मारा तो चार मेहमान है, तू रोटी बीजी बना ने राखजे। के रोटी होले, वा लुगाई होले जवाब दियो, इस नंबर पर ये सुविधा उपलब्ध नहीं है। कठी होटल में खान बोलो जो फलको ने फोड़ा पड़ेला आई गया तो। लास्ट कह दूं, पछे आगे देऊं। भाई कोई जोधपुर घंटाघर गियो, जको 30 रुपया में हीदी ठेला माथूं पैंट ले आयो। अब ठेला माथूं हीदी पैंट ले आयो, जिने कोई नाप तो आवे कोनी। वो भाई घरे लान पंगो में घाली, जको बेटी पैंट हाथे एक लंबी आयगी। अब लंबी आयगी जने माँ ने जान कह्यो, माँ, आ पैंट मारे थोड़ी लंबी आयगी, ओछी कर दे। माँ कहे, बेटा, हेंग दिन खेतर में धमीड़ा लूं थाकोड़ी हूँ, थारी बींदणी ने कह दे, आ निकमी बैठी है। अब कितो ही मोटो नेतो है, अभिनेतो है, राजनेतो है, MP है, MLA है, सरपंच है, वार्ड पंच है, कलाकार है, पण लुगाई देखे तो, ए बाबजी, मतलब दादागिरी में नी बोले, नेटा में बोले, हाँ, हाँ, हाँ। आ मारी पेंट थोड़ी लंबी आ गई, ओछी कर दो वा। आ मारी थोड़ी ओछी कर दो वा। के थारा पल्ला लूं थारा के। एक दिन गए पेरे फोटो नोगुन ओ दुख। थारी बहन ने कह दो निकमी बैठी है। बहन ने जान के भाई आ पेंट थोड़ी लंबी आ गई, ओछी कर दे। भाई रे कोरोना वीडियो ऑनलाइन पढ़ाई कराऊं। बापड़ो तंग वीडियो होटल मेल दी। अब रात री 12 बजे बेटो माँ ने बैराग उठ्यो। देखो माँ को जीव दुख पाया करे बेटा वास्ते, माँ की ममता है। माँ रो जीव दुख पायो, डोकरी रात रो 12 बजे उठ, पेंट ने बेंते काट ने होटल पाछी मेल दी। रात री 2 बजे ने बेटे लुगाई ने बैराग उठ्यो, के कितई हती मार सुमन रे पापा है। SUMAN सुमन। मार सुमन रे पापा है। भाई बेंते काट ने होटल पाछी मेल दी। 3 बजे ने बेटो बहन ने बैराग उठ्यो, के कितई हतो बीरो है। बीरो कत कत काम पड़ा है। बीरा थारला डीरा। बीरो कत कत काम पड़ा है। चारे एक आंगल बाई काट ने होटल पाछी मेल दी। सुबह भाई उठ्यो, होटोड़ी दर्जी कन लेगो। दर्जी ने जान के 4 आंगल ओछी करो। दर्जी उदेण के थार बाप पेंट रो चड्डो वेगो, हम कहूं कराए। भक्ति बनट छड़े। ने गांव में कोई छोरा रे ब्याव मंडियो। गांव में छोरा रे ब्याव मंडियो जने ढोलक बजावण वालो भाई हो जो कहीं लंबा चोला फेरे, कुम जी फेरे हैं जी। जन किताक चावल आ जको तो भाई बांट दिया अटी वटी। एन जोधपुर चावल आ जको ढोलक वाला भाई ने पकड़ाई दिया। के थू जोधपुर जा जने अपने भाई के नाय तो दिए जे। अब लंबो चोलो फेरने एन बे पीला करियोड़ा चावल मुट्ठी भरिया चोला रे जेब में घालियोड़ा। हम भाई रेल में चढ़ियो तो रेल में चोरी हंदी वे बेटा। हम वो बोरी रे रे नी जेब हंभाळे। कयो करिस पड़ जा लागे। हम बेटा दो चोर ऊबा के वन मत जेब में की माल है। बेटो रे रे हंभाळे। वो भाई यूं बातों में लागो जरा चोर बे जेब काटन बे चावलिया। अब वो उतरी उठे जानी जेब में हाथ घालियो कोई तो चोला बोम गियो। कोई जण कादा रे कुंडा में हाथ पड़ियो, हे बल्द रे मुंडा में गियो कोई जण। कह रे जुल्म कर दिया के। अब उठे रामा सामा करिया के आओ भीं जी, आओ, आओ, की कराया? कहो, कहूँ, कहूँ थाने हमें। आया तो काम भी छो, चावल देवने पर रेल में जेब कट गई के। के कई रात बिणज बनायो के, पीला पीला घणी चावल पड़िया, बेस तो बैठी उठी। बिणजाला चावल फेर पर पाछो घरे आयो। जन बे बूझियो, के हेंगो ने चावल दे दिया? के हाँ, हाँ, उठे दे दिया, उठे दे दिया, उठे दे दिया, हेंग आई के, हेंगो ने दे दिया। के जन सब आई। के हेंगो ने तो ठा कोनी, बाकी वो रेल में लेगो तो बहुत पको आई के। दूसरा तो आवे तो नहीं आवे, बाकी वो दो एक लप लेगो तो बहुत तो। बोले जयदास जी महाराज की। लो पधारो हुक्म। हेलो।